जोहार। ओलगदन होरमारिन, कुँड़ुख़र बगरो होरमारिन मुजरा नना लक्कादन। एकासे रअदर, चेंप गुट्ठी पुइय्या लक्की रई का मला तेंगा, एंग्है कत्था मेंदरा लक्की रई का मला मेंदरा लक्की रई। ने ने अंड़सका रअदर, इदिन हूँ तेंगा। Good evening sir, Sneha कुमारी, सुलेंदर उराँव। हाँ, मेंदरा लगी लेगेन्ती, कोड़ेन्ती, हुरमी ती। हाँ, लेगेन्ती कत्था मंजा केरा हुरमी ती बढ़िया। लेगेन, कोड़े। तो दव जमा कुँड़ुख़ारिन, अंड़सका जेत्ता जमा कुँड़ुख़र रअदर होरमारिन एन मुजरा नना लक्कादन, अरा एन्ने लेखा घोखा लक्कादन, तो होरमार गे एंगा गे एंग्है कत्था दव ती मेंदरा लक्की रई, तेंगका हूँ चिचकर लेगेन्ती। तो अक्कुन नाम ओरे नन्दत अन्ती, इदिन कि एकासे एकासे नाम नन्ते कालोत। इन्ना ता जे हनी नम्है टीप जे रई, आद रई ख़ेख़ेल ख़ंजपा। इन्ना ता टीप एन्दरा रई, ख़ेख़ेल ख़ंजपा। ई टीप जे रई, हाँ, आवाज बरा लक्की रई, संतोष उराँव, विकास मिंज, जय धर्मे सर, जयनाथ उराँव, जय धर्मे, कोड़े अन्ती। ओरे नन्दन, इन्ना ता जे टीप रई, ख़ेख़ेल ख़ंजपा, ई टीप की टूड़ुस तलदस इंद्रजीत उराँव। ई टीप जे रई, ई टीप बरचकी रई पुनाख़ोर पोथी ती। ई पोथी नू 23 गो कत्थडंडी रई, कत्थडंडी निकादिन कविता बअनर। अरा ई जे टीप रई, ईद पोथी गही दोय पांती नू, मने बअना कत्था मंजा केरा कि विषय सूची गही नू 10वीं नंबर नू ई टीप रई। ई टीप अक्कुन बस्तान अरा ईद टीप जे रई, ईद संग पोथी नू रई, अरा ई पोथी जे रई, ईद बीए गही सिलेबस नू रई, अरा ईदी संगे संगे ईद जेएसएससी गही हूँ सिलेबस नू रई। कोड़े अन्ती बसंतरा, अइय्या नू बसंतर इदिंग रई कि बीए गही सिलेबस नू जे रई, अइय्या नू कत्था तिखड़ा लग्गी, अरा जेएसएससी रई, अइय्या नू कत्था जे रई आद चाजना मनी, जे मेन्ता बरो अइय्या नू चाजा दरे तेंगो। ई टीप ती मुन्द नू जे हनी इंद्रजीत सरस रअदस, ईस गही जो दव हनी जीवन परिचय जे रई अदिन तेंगा लक्कादन। इंद्रजीत सरस गही जे रई कुन्दरना जे मंजकी रई आद भीठा भंडरा नू लोहरदगा जिला नू मंजकी रई। हाँ? ठीक रई। अरा इदी संगे संगे जे रई, ईस गही हनी कुन्दरना उल्ला जे रई नेड्डा रई, आद रई 21 जनवरी 1945। अक्कुन इंद्रजीत सरस नम्है मझी नू मला रअदस, आस गही जियान, आस गही मुंजरना जे मंजकी रई, आद 20 मार्च 2010 नू मंजकी रई। अरा ई सरस गही ढेर बग्गे कुँड़ुख़ साहित्य नू महबा रई, ई करने दिम, ई चड्डे दिम, इंद्रजीत सरस गही जीवनी जे रई, आदिन जेएसएससी गही सिलेबस नू हूँ बचना टूड़ना रई। एन्ने तो बीए गही सिलेबस नू हूँ बचना टूड़ना रई, पहें अदिगे कत्था मला ननोन इसन, ननोन ढेर कोहाँ कत्था मनो कालो, इन्ना आस गही टीप दिम कत्था ननोन। ई जे पोथी रई पुनाख़ोर, ईद 1986 नू प्रकाशन मंजकी रई। अरा इंद्रजीत सरस गही जो महत्वपूर्ण जे हनी महबागर जे पोथी रई, आद रई ख़ल्ली अयंग, पुनाख़ोर, अरा भाखा झरिया, अरा बीज बीनको, एन्ने लेखा ईस गही कत्था रई। ठीक रई। अच्छा। ई सरस गही दिम देन रई, ई सरस गही हनी चिहुट ती दिम, ईस चिहुट ती दिम जे हनी कुँड़ुख़ साहित्य रई, आद बचना टूड़ना नू बढ़िया से दव कोना परदा उंगी रई। सरस गही हनी टूड़का टीप, जे रई ख़ेख़ेल ख़ंजपा, इदिन नाम एरा लगदत। ओरे नन्दत, ई टीप नू ख़ेख़ेल ख़ंजपा टीप तंजे कत्था तेंगकादस, आ ईस आ बेड़ा नू टूड़कादस, एका बेड़ा नू जे अबारी झारखंड आंदोलन गही कत्था ढेर बग्गे मना लगिया। झारखंड आंदोलन गही कत्था जे बका बेड़ा नू उरखी, आ बेड़ा नू अक्कुन ओन्टा कत्था इदिन हूँ तेंगोन एन कि झारखंड बेड़ा एका बेड़ा आर बाचका रअनर, अक्कुन ता झारखंड राजी अन्ने लेखा मला, भले झारखंड नामे ती राजी रई, पहें आ बेड़ा नू झारखंड बअना कत्था मनी काली, जोक छत्तीसगढ़, अक्कुन छत्तीसगढ़ ही मुन्द नू आद हनी एमपी रहचा, अरा जोक जे रई आद ओडिशा, अरा जोक जे रई आद पश्चिम बंगाल ती हूँ रहचा। ठीक रई? तो एन्ने लेखा नू आस गही हनी कत्था बाता रई। इबड़ा सब जे इलाका नू जे रई, इबड़ा सब हनी नू एन्दरा मने कि खनिज संपदा ढेर बग्गे रई। अनेत कुधाले रई, आद हुरमी ख़ेख़ेल किय्या रई। इया नू दिम आस एरदस कि ख़ेख़ेल ती एन्दरा कुन्दरी। तो ख़ेख़ेल नू जो मइय्याँ कुन्दरी, अदिन नाम एरा लक्कदत, एकासे नाम मन मास नू जो कुन्दी उठे अदिन बअदत। अरा ख़ेख़ेल उल्ला तरा गड्डी नू जे रई, आद जे अइय्या ती जे कादर उरखी, अदिन इदिन आस ख़ंजपा बाचकादस। ख़ेख़ेल ख़ंजपा बअना गे पत्त मंजा केरा खनिज संपदा। इदिन अख़ा काला, तो अन्ने लेखा दिम कत्था ईस बाचका रअदस। लेकिन अन्ती देने कमेंट नंजकादर, ढेर बग्गे आलर कमेंट नंजकादर, एन गोड़ एरदन लोदन। कल हम आ रहे हैं सुमन तिर्की रांची में, तो ठीक है, बरा। ढिठा, जयनाथ उराँव, जय धर्म सर, आपके पड़ोस रहे हैं। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक है। अच्छा, भिठा बंडरा। जी, ठीक, ठीक, कोड़े, कोड़े। अरा इदी संगे ओन्टा कत्था इदिन हूँ तेंगा लक्कादन, पद्दा गे नामे होना कत्था इद रई कि ई सरस जे रअदस, जे कुन्दरना मंजकी रई, अदी तरा ओन्टा हेद्दे नू ओन्टा खनिज संपदा, खनिज जे आस एरा लक्कादस, जे माइंस रई, आद हुरमी ती हेद्दे नू आस गे जे माइंस रई, अदिन आस तंग ख़ने ती एरा लक्कादस, आद रई बगड़ू। बगड़ू माइंस जे रई अइय्या नू आ इलाका नू कुँड़ुख़र दिम बग्गे रअनर। हुरमी बग्गे कुँड़ुख़र दिम रअनर। अब बगड़ू माइंस जे रई बॉक्साइट गे खदान रई, अरा असन एल्युमिनियम गे उरखी, इदिन आस एरका रअदस, अरा आस एरा लक्कादस कि लोहरदगा ती जे अदिगी खदान ती उरखा लक्की बॉक्साइट अरा मुरी काली, जोक हनी राउरकेला काली, तो हुरमी ती बग्गे मुरी दिम काली। तो अरा मुरी ती फिर अजगुत जे हनी कादन जो उरखी कमतारी, आद नन्ना नन्ना राजी नू काली। तो एन्ने लेखा नू ईस एरा लक्कादस। आ बगड़ू जे आस तंग्है एड़पा ती, पद्दा ती उरखदस होते, एन्दरा कादस कुददस, लोहरदगा कादस होते, तो आ बेड़ा नू आस एरदस, हनी बगड़ू नू एरदस, लोहरदगा गे पश्चिम तरले हनी बगड़ू रई, तो बगड़ू नू जे बगड़ू ता माइंस एरा लक्कादस, अरा आस गे पद्दा ती आस हनी तंग्है पश्चिम चखो तरा एरदस, होले माखा बक्की जे रई बगड़ू माइंस नू खदान मना लगी, तो असन बिल्ली दगरी, आ ढेर गेच्छा ती एथरी। एन्ने लेखा रई, तो आस गे पद्दा ती हूँ आ बिल्ली एथरी, कि असन हनी खदान मना लक्की रई, अरा काला लक्की। ई खदान मन्ना गे चड्डे दिम लोहरदगा ती रेलवे लाइन कमतारा गे। इदिन एरने ने एरा दरा दिम आस गे जिया नू चिहुट बरचा कि हाय रे नम्है जे ख़ंजपा रई, आद नम्है उस्ते एकसन एकसन एका एका राजी काला लक्की रई। तो एन्ने लेखा। अरा एन्ने लेखा अनई ते ख़ंजपा जे उरखा लक्की रई, माइंस जे उरखा लक्की रई, अदी ती नन्ना नन्ना आलर ढेर बग्गे ढिबा कमवा लक्कनर, खुर्जी बेंदा लक्कनर। पहें नेखा ख़ल्ल ती ईद उरखा लक्की रई, आर गुसन ओना मोख़ा गे दिम मल्ला। ई चीज कत्था जे रई, ईस गे टूड़ुस गे दौ मला लग्गा लक्की रई। ख़ने दिम ईस एन्ने लेखा दिम आस तंग्है टूड़ना तंग्है जे टीपन रई, अइय्या नू एन्ने लेखा कत्था बाचकादस। एन्ने लेखा नाम कत्था एरोत, तो तंग्है टीप नू जे कत्था एका जे नंजकादस, आद बग्गे पलामू, हजारीबाग, धनबाद, सिंहभूम, टाटानगर, अरा जे हने राँची रई, लोहरदगा रई, इदिगे कत्था तंग्है टीप नू आस बाचकादस। अइय्या नू आस राउरकेला ता कत्था मला बाचकादस, जे कत्था बाचकादस इन्ना ता झारखंड रई, इदिन अख़ना हूँ चाड़ मनी कि आस एका। तो आस इदिगे संदर्भ होआ दरा दिम ई टीपन कमचकादस, अरा टूड़कादस, अन्ने लेखा बाचका रअदस। ईस बआ लक्कादस तंग्है टीप नू, हाय रे एंग्है हीरा नागपुर, सोना रूपे भया रई, ख़ेख़ेल ख़ंजपा मिंदकी रई। एरा ईस कत्था तंग्है बाद रक्कादस। हीरा नागपुर जे अक्कुन जे रई नाम एरा लक्कादत, छोटा नागपुर बआ लक्कादत। तो छोटा नागपुर गही एंड़ खद्दहा मंजकी रई, उत्तरी छोटा नागपुर, दक्षिणी छोटा नागपुर। पहें इन्ना हूँ रई उत्तरी छोटा नागपुर और दक्षिणी छोटा नागपुर, पहें उत्तरी छोटा नागपुर ती खंडरा दरा अरा ओन्टा प्रमंडल मंजा केरकी रई, पलामू प्रमंडल। अरा दक्षिणी छोटा नागपुर ती खंडरा दरा मंजा केरकी रई, हनी कोल्हान प्रमंडल। कोल्हान प्रमंडल ती मंजा केरा अत्रा दिम रई सिंहभूम। तो सिंहभूम जे इलाका जे रई अदिन इयंते जे अक्कुन चाईबासा जे मंजा केरा, ठीक रई। सीकेपी ता जे कुँड़ुख़र गुट्ठी रअनर, अत्ता ता ख़क्खा लक्कन बढ़िया से दव कुना, ठीक रई। तो अन्ने लेखा ही कत्था इद रई, इदिन अख़ना चाड़ रई जे रअनर। नागपुर बअना कत्था दिम मंजा केरा, ई जमा अक्कुन ता जे रई छोटा नागपुर मंजा केरा, कोल्हान मंजा केरा, दक्षिणी छोटा नागपुर मंजा केरा, पलामू प्रमंडल मंजा केरा, कोयलांचल प्रमंडल, ई हुरमी मेसा दरा दिम रई। ईस इय्या नू बआ लक्कादस। इदिन आस नागपुर मल बअदरा हीरा नागपुर बाचकादस। हीरा नागपुर के पत्त नू कत्था मंजा केरा, हीरा मतलब कि हुरमी ती कोहाँ महबगर खुर्जी, अन्ने लेखा कत्था ईस तेंगकादस। तो इदिन बअदस ईस इजगुता जे रई, इजगुता राजी नू बग्गा से बग्गा खुर्जी रई, निंदका रई। तो इदिन ले निंगस बअदस, हाय रे एंग्है हीरा नागपुर। नेकिर गे हूँ जे चोन्हा मनी केरा नेकिर संगे, तो होरमर जे महबा गे एदा बेद्दनर, एकासे मने हाय रे एंग्है हीरा एंगदस। हैं? अन्ने लेखा, तो महबा गर जे कीमती आलो जे रई, अदिन इदिन एदा बेद्दनर आलर। अन्ने लेखा दिस तंग्है राजी नू जे बाचकादस आस हीरा नागपुर बाचकादस तंग्है राजी नू। आ बअदस सोना रूपे भया रे। इदिन सोना गही लेखा कत्था ईस तेंगाल। मतलब बअना कत्था में कि सोना गही कत्था मंजा केरा सुंदर। हीरा गही पत्त इसन कत्था मंजा केरा कि आद बड़ा महबगर रई। अरा सोना रूपे बअना गही कत्था मंजा केरा सुंदर। इसन एन्ने लेखा उपमा चिचका रई। ख़ेख़ेल ख़ंजपा निंदकी रई। तो तेंगकन दिम मुन्द कि ख़ेख़ेल किय्या जे खुर्जी रई, आ हुरमी खुर्जिन आस ख़ेख़ेल गही ख़ंजपा बाचकादस। ख़ंजपा मतलब फल मंजा केरा। तो ख़ेख़ेल गही कि मंजा केरा धरती का फल, एन्ने कत्था बाचस कि ये बाचस कि ई जमा राजी नू ख़ेख़ेल गही ख़ंजपा निंदका रई, अरा ख़ेख़ेल गही ख़ंजपा एकसन ख़ंजी, आद ख़ेख़ेल किय्या ख़ंजी। एकासे मन मइय्याँ जे ख़ंजी ख़ंजपा, अदिन मन नू अरगा दरा चोख़ा लगी, अन्ने लेखा दिम कीते ती अरखा दरा ख़ंजपन ओथरा लग्गी। इदिन ईस कत्था तंग्है कत्था नू तेंगका रअदस। बअदस, पलामू गुचा हजारीबाग कला रई, धनबाद पखना कोयला निंदकी रई। ठीक रई? सिंहभूम एरा भया, टाटा नगर भया रई, पन्ना मइय्याँ भया अटकारकी रई। ईस तंग्है कत्था नू तेंगा लक्कस। नीन एकसानिम कला। अक्कुन हूँ बाचकन निमन की, ई जे नागपुर कत्था जे बाचके छोटा नागपुर, आद पलामू ती होअदरा जमा निंगा गही सिंहभूम इलाका, पश्चिमी सिंहभूम। ई कत्थन बआ लक्कदन, एका एन हुरमी जिला बरा काला लक्कन, चतरा, पलामू, लोहरदगा, सिमडेगा, गुमला, राँची, खूंटी, पश्चिमी सिंहभूम, उत्तरी सिंहभूम, अरा सरायकेला, खरसावां, ई हुरमी बरा काला लक्कन, हजारीबाग, रामगढ़, ईद हुरमी, नागपुर नू ईद हुरमी बरचा केरकी रई। तो आस अदिन बाचस कि एकसन हूँ नीन चइल कला, पलामू कला, चाहे नीन हजारीबाग कला, पलामू बाचा तो अत्रा जे अबारी कोहाँ जिला रहचा पलामू, चतरा गुट्ठी अइय्या नू दिम रहचा। हजारीबाग कला, त अबारी हजारीबाग अरा रामगढ़ ओन्टेंग रहचा, त हजारीबाग ता कत्था मंजा केरा, धनबाद पखना कोयला निंदकी रई। नीन एकसानिम कला असन निंगा हुरमी ख़क्खरो कालो। एरा इसन जे आस बाचकादस धनबाद पखना कोयला निंदकी रई। आस ख़ेख़ेल ख़ंजपा नू एदा लक्कादस, बआ हूँ लक्कादस कि धनबाद गही पखना जे रई, अइय्या नू कोयला दिम कोयला निंदकी रई। तो ख़ेख़ेल ख़ंजपा नू एन्दरा मंजा केरा, कोयला। इसन एन्दरा ख़ेख़ेल ख़ंजपा एन्दरा रई, इदे एन्ने लेखा हूँ अन्ने बात आ रई कि ख़ेख़ेल ख़ंजपा एन्दरा रई, तो कोयला, कोयला रई इसन। तो ख़ेख़ेल ख़ंजपा नू एकादमी बाचकादस, कोयला हूँ बाचकादस। तो इसन कोयला ढेर बग्गे निंदका रई। अरे टटखा मन्न नू काले और टटखा निंदका मनी। एकासे रई? तो बआ लक्कदस हाँ, टटखा दिम, टटखा निंदकी रई, तो अन्ने लेखा दिम ख़ेख़ेल ख़ंजपा जे रई कोइला, आ धनबाद नू निंदकी दिम रई। अरा एन्ने लेखा दिम बादस सिंहभूम एरा भैया, सिंहभूम जिला जे बाचस आ बेड़ा नू, तो सिंहभूम जिला जे बअना कत्था मंजा केरा, आ बेड़ा नू उत्तरी सिंहभूम, पूर्वी सिंहभूम, पूर्वी सिंहभूम, पश्चिमी सिंहभूम, अरा सरायकेला। ई मुन्दो जे रई तीनों गोटा जे जिला रई ओन्टे कोना दी रहचा, तो सिंहभूम बअना की कत्था मंजा केरा टाटानगर। तो सिंहभूम एरा भैया, टाटानगर भैया रे, सिंहभूम जिला ता कत्था जे तेंगा लगदस, अइय्या नू टाटानगर नू, टाटा जमशेदपुर नू, एन्दरा निंदका रई, पन्ना निंदका रई। पन्ना अटरकी रई। तो पन्ना जे काबरे कमताना ता बारे में पन्ना कमा, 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 किय्या ख़ेख़ेल नू उइते कानर, उइते कानर। तो ढेर मच्छा ले ढेर बग्गे बग्गे मनी कालो। तो आदिन बालकस कि असन जे रई पन्ना कमतारा लक्की रई, पन्ना कमतारा ढेर बग्गे अटरकी रई। तो एन्दरा मंजा केरा ढेर बग्गे अट्टका रई, माने ढेर बग्गे उइका रई। ठीक रई? एन्ने लेखा ई कत्था तंग्है नू बआ लगदस कि ई छोटा नागपुर नू, नागपुर नू ख़ेख़ेल ख़ंजपा ढेर बग्गे निंदका रई। किय्या नीन एरा लो कोइला रई, मइय्याँ एरा होले थोड़ा बग्गे निंगा गे ढेर बग्गे पन्ना। एन्ने लेखा तंग्है पइत नू कत्था तेंगा बेद्दा लगदस। पन पगसी बौगी गडरारा लगुई। हाय रे एंग्है लोहरदगा बगड़ू भया रे, कसा पीता सोड़ोंग सोड़ोंग बई। कत्था अक्कुन बाचस, तंग्है पइत नू जे ईस कत्था लोहरदगा गे बाचकादस, लोहरदगा गे जे रई बगड़ू। जमा जे लोहरदगा ती गेच्छा रई अबर होरमर कुँड़ुख़ारिन तेंगा लगदन, झारखंड राजी ता। लोहरदगा जिला जे रई, अक्कुन जे लोहरदगा जिला नीम एरा लगदर, अदिगी पश्चिमी तरा नीम एरोर, जे परता एथरो निमा गे, असन इदिंग निंगा गे बगड़ू परता एथरो। अरा निमा गे ओन्टा कत्था और तेंगा लगदन, जेएसएससी तैयारी नन्दर होले जीके गे बढ़िया दौ रई। इया नू जे बगड़ू, जे परता जे एथरा लक्की रई, आ परता गे नीम श्रृंखला नीम एरोर, नीम अताद हनी उत्तर चोखो काली, उत्तर चोखो काते काते जुक्की कोना आद पूर्वी चोखो मनी काली। अरा एकसन आद परता मुंजरना लेखा मनी काली, असन इदिंग, असन तीन गो खाड़, मुन्द गो खाड़ उरखी। एका एका खाड़ रई रई उद्गम स्थल, अदिगे रई हनी इदा उत्तरी कोयल, दक्षिणी कोयल, अरा ओन्टा रई, अरे, एन्देर नामे बाचकन हनी दामोदर। ते इदिन इदिंग एरके उरके, इदी इसन जे रई, असन इदिंग इद, हनी इदिंग उद्गम स्थल जे रई, अतरंग रई। ठीक रई? एकदम मुंजरना मुंजरना दामोदर गे रई, ओन्टा पद्दा दी रई, जरा सा हनी उत्तर मंजा ख़ने आद लातेहार नू बरचा केरा, पहें लेकिन आद हनी लोहरदगा उसन इदी परता नू उसन इदी रई। उत्तरी कोयल, दक्षिणी कोयल, अरा दामोदर। ठीक रई? तो अदिन ही कत्था ईस बाचकादस, तेंगा लगदस। तो एक आम कत्था नी नना, एन्द्राइन की नलख नना, निंगन असन हुरमी निंगा पन्ना निंगा ख़क्खरा लक्की रई, तो पन्ना गे आस महबन एदा बेद्दकादस इसन। हाय रे एंग्है लोहरदगा बगड़ू भया रे, आस बआ लगदस लोहरदगा नू जे बगड़ू रई, बगड़ू नू ढेर बग्गे असन जे उरखा लक्की रई, माइंस उरखा लक्की रई, अदी ती इदिंग आद पीतल कमतारा लक्की रई, अरा इदी गे जे पीतल गे जे एकसन हनी हज्जी ती ओथरना गे नलख नन्नर, आद मनी मुरी नू, ठीक रई? तो मुरी नू इदी गे फैक्ट्री रई, अरा अजगो ती इदिंग पीतल उरखा लक्की रई। तो पीतल जे उरखा लक्की, एड़पा नू जे रई, जे एड़पा नू जे इवका रई, लोटा, थड़िया केरा, जरा सा टकरारी गुट्ठी होले, जे सड्डी कसन ता अनेलिंग सोंगोड़ सोंगोड़ बई, ता आद एदा लक्की रई। जे एड़पा नू जे कांसा पीतल सोंगोड़ सोंगोड़ बआ लक्की रई, मने टकरारी होले नन पर जे सड्डा जुरकी मला अदिन इदिन। आ अन्ने नन्ना ती इदिन ईद एन्दरा मंजा केरा कि आद नमन एदा लक्की रई कि जे पीतल जे रई, ईद नमा बगड़ू ती इदिन उरखका मना उंगी। एकअम पीतल जो होआ लक्कादर, एरा लक्कादर, तो मना उंगी, आद निश्चित रई कि आद निंगा गे, निंगा बगड़ू ता उरखका दिम मना उंगी। तो तेंगना लेखा रअना होले, डीएनए टेस्ट नन्ना होले, होरमा डीएनए टेस्ट नना उंगोर देकल। तो अन्ने लेखा कत्था इया नू बआ लक्कादस। इदी संगे संगे दिम बादस, हाय रे एंग्है अयंग राँची भूमि रई। आस तेंगा लक्कादस, हाय रे एंग्है अयंग राँची भुइँहरी एड़पा, हटिया इन्द्रजीत लौकारा लगी, भुइँ जहाज उड़ियारा लगी। एरा ओन्टा कत्था इसन तेंगोन, ईस बआ लगदस कि हाय रे अयंग राँची भुइँहरी एड़पा। हालांकि ईद नाम अख़आ लगदत इदिन दौ ती कोनो कोनो कि ईस गही जे एड़पा जे रई आद लोहरदगा जिला नू रई। पहें ओन्टा कत्था तेंगा चिआ लगदन, इदिन अख़आ काला नीम। एका बेड़ा नू जे इन्द्रजीत सरस कुन्दरका रहचस, आ बेड़ा लोहरदगा जिला मल रहचा, आ बेड़ा नू राँची जिला दिम रहचा। ठीक रई? आ बारे पुना हनी लोहरदगा जिला मला कुन्दरकी चा। हने आस बाचस, हाय रे एंग्है राँची भुइँहरी एड़पा। बअना गही कत्था ईद मंजा केरा कि पद्दा खेप्पा जे ईस गही मंजा केरा राँची जिला नू रई। आ बेड़ा नू अन्ने लेखा मला जो कुल्ला नू जे हनी बरचा जे दा, हनी लोहरदगा, हनी राँची ती खंडिया दरा लोहरदगा जे कमचर, हने ईद मंजा के हाँ एका बेड़ा नू ईद बरचकी रई। तो अन्ने लेखा कत्था इसन ईद तेंगका रअदस। तो ईद तेंगन हनी लोहरदगा लेखा दिम, आस तेंगन बआ लगदस कि एंग्है राँची जिला नू दिम एंग्है एड़पा तली, आस एन्ने लेखा एड़पा दिम तेंगा लक्का रअदस। ठीक रई? तो अन्ने लेखा दिम बआ लगदस, अरा बादस हटिया इन्द्रजीत लौकारा लगी, ईस तेंगन बआ लगदस कि राँची नू हटिया एथरा लक्की रई। हटिया बअना पत्त एन्दरा मंजा केरा, हटिया नू एन्दरा रई HEC, Heavy Engineering Corporation। एन्ने रई? तो इदी जे रई, इदिन आस एदा लक्कादस, HEC न आस एदा लक्कादस, HEC गे एका बारी कुन्दरना मंजकी चा, जब देश आजाद मंजा, हन आ बेड़ा नू जे जवाहरलाल नेहरू रहचस, आस गे एन्ने लेखा लग्गिया कि रूस नू जे इंडस्ट्रियल रेवोल्यूशन जो मंजकी रई यूरोपियन कंट्री नू, अन्ने लेखा नमा देश नू इंडस्ट्रियल रेवोल्यूशन नन्दरना रई, और नाम हूँ ढेर बग्गे कोहाँ कोहाँ चीजन कमओत गुट्ठी, अरा नन्ना नन्ना देश विदेश नू बीसोत, होले नम्है इसन ढेर बग्गे खुर्जी निंदो कालो। अन्ने लेखा ईस गे अन्ने घोख रहचा, हने आस HEC इसन अन्ने कमताचस। HEC कमना ती इसन हुरमी चीज बना लगिया। अक्कुन हूँ इसन रई, तो बअना के सुई ती लेके जहाज हूँ ईद कमाऊंगी। अन्ने लेखा इसन रई। ते अन्ने लेखा एक महाबागर इदिन HEC जे रई, आ बेड़ा नू हूँ बआ लगियर इंजीनियरों का मंदिर। एन्ने लेखा ईद महाबा रहचा। तो आ जे HEC मल बअदर, आस HEC गे एरिया रई एका पद्दा नू कमतारकी रई हटिया। अक्कुन हूँ नीम एरोर, जमा जो जोंख़र रअदर अक्कुन नीम एरोर तो निमा गे एरा गे ख़क्खरो, निमा गे हटिया स्टेशन ख़क्खरो। हटिया स्टेशन ती जे निंगा पश्चिम चोखो जे एथरा लक्की रई, जे बिरसा चौक ती नीम पश्चिम चोखो जे कट्टोर नीम, तो जमा जे कॉलोनी गुट्ठी जे एथरा लक्की रई, आद हुरमी के हुरमी निंगा हटिया, हनी एरिया, हटिया जे हनी पद्दा रई, दिंग एथरा अइय्या नू दी HEC रई। नीन हटिया स्टेशन केरका मनो, तो हटिया स्टेशन ती पश्चिम चोखो एरोर, होले जोक निमा गे चिमनी एथरो कालो। एन्ने हूँ नीम अगर हटिया ती नीम अगर केरका मनोर, हनी राउरकेला केरका मनोर, तो नीम अजगो ती ट्रेन ती कट्टका मनोर, होले हनी हटिया स्टेशन ती पश्चिम चोखो नू जैसेंग हनी हटिया स्टेशन ती उरखी, होले निंगा फैक्ट्री निंगा एथरो कालो। तो आदिन हिके HEC। आ फैक्ट्री गही महबा ढेर बग्गे, अनैत बग्गे रहचा। अरा अक्कुन हूँ रई, ई जे भारत सरकार गही जे उद्यम हिके, इया नू हुरमी चीज कमतारा लक्की रई। अरा हुरमी चीज इयन नन्ना ती सरकार गही अथाह अनैत खुर्जी ईद बेंदा लक्की रई, अरा अर्जा लक्की रई। तो एन्ने लेखा इदी हटिया हनी जे HEC रई, अदी ती दिम राँची गही नामे हूँ मंजकी रई, जगरचकी रई। आ बेड़ा नू राँची गही ती बग्गे हटिया गही नामे जजचकी रहचा, अरा आ बेड़ा नू राँची जिला रहचा, पहें राँची ती बग्गे टाउनशिप बढ़िया दौ कुना टाउनशिप आद हटिया रहचा। एकासे अक्कुन सिंहभूम, यानी पश्चिमी सिंहभूम नू एरदर कि रई चाईबासा जिला, पश्चिमी सिंहभूम, चाईबासा मुख्यालय, पहें अदी ती बग्गे दौ कुना रई टाटानगर, जे सिंहभूम जिला रई, अक्कुन आद उत्तरी, अन्ने लेखा ईद एदा लक्की रई। तो अन्ने लेखा दिम कत्था इसन बातारकी रई। तो आ बारी सिंहभूम जिला रहचा, सिंहभूम जिला नू, अन्ने चाईबासा ती दौ कुना रहचा, एका टाटा रई। अन्ने लेखा ती राँची ती दौ हटिया रहचा। तो इदिन इदी कत्था एन ईस तंग्है महबन, हटिया गही महबन एदा लक्कादस। अरा इदिन ई टीप नू ईस तंग्है नामे निकादस। कि निकिन एदा बेद्दा गे ले के एन्दरा मंजकी ख़ने बादरा तंग्है नामेन चिचकादस इया नू, आ बाचकादस हटिया इंद्रजीत लौकारा लगी। बआ लक्कादस कि इंद्रजीत भैया नीन एरा, एन्दरा एन्दरा एथरा लक्की रई। भुइँ जहाज उड़ियारा लगी। ती इसन ईस तेंगा हूँ तेंगका रअदस। इसन जे रई, ई जमा के जमा जेता हनी, ई जे चिसी रई, ई चिसी नू हुरमी चीज कमतारा लक्की रई। इजगो जे रई हनी हवाई जहाज रई, अदिगे पार्ट जे रई, अदिगे इसन इदिन, ई चिसी नू कमचका रई, आ कमचका हनी जे रई, आ जहाज उड़ियारा लक्की। त कुन हूँ नाम जे जहाज भारत देश नू जे नाम जहाज उड़ारते एरा लक्कदत, अइय्या नू जे पार्ट्स कमचका रई, आद मना ओंगी कि आद राँची ती दिम रई। तो आस तेंगा हूँ बेद्दलकादस, महबा गा तेंगा लक्कदस कि राजी राजी नू नीन एकसन हूँ कला, जहाज जे उड़ियारा लक्की रई, आ जहाज नू जे सामान लक्की रई, आ जे आलो रई, आद राँची हटिया नू दिम कमचका रई, एन्ने लेखा हूँ मना ओंगी। एन्ने लेखा बादरा आस तंगआ महबन एदा बेद्दकादस। एन्ने कत्था मंजा केरा, ई कत्था अक्कुन मुंजरा, एकासे लग्गिया, जरा सा कमेंट एरदन, एन्ने कमेंट नंजकादन। ओ, एक मिनट, गोड़ी जा जरा सा। कते केरा निमा कमेंट। डंडी ही बक्सो, डंडी की डाड़ा, डंडी की बक्सो, डंडी की डाड़ा, क्लास मुंजरो होले, बाद में नजर सजके। हाँ, जो कोड़े रई, तो हुरमी ओन बेड़ा नू दिम मल मुंजरो। इदी ख़ोख़ा नू जे रई जेएसएससी की क्लास जे रई, जेएसएससी पॉइंट ऑफ व्यू ती ख़ोख़ा नू इदिन तेंगोन, अक्कुन ती इदिन यानी टीपन रहचा तिखराना नंजकादन। तो एकासे लग्गिया निमागे नोटिफिकेशन होना रई तो टेलीग्राम चैनल नू काला ओंगदर, टेलीग्राम चैनल नू निमागे पंकज सर क्लासरूम करके निंगा ख़क्खरो कालो, अरा फेसबुक पेज हूँ निंगा ख़क्खरो कालो, facebook.com/pankajsirclassroom असन ख़क्खरो कालो। अरा इदी संगे संगे निंगा गे गूगल प्ले स्टोर नू रंपा एकेडमी ख़क्खरो कालो, असन हूँ निंगा कुछ जोक यानी मेन्ता जे रई असन ख़क्खरो कालो, ऑनलाइन प्रैक्टिस असन हूँ काला दरा नना ओंगदर, आद यानी फ्री रई। अरा एकासे एकासे लग्गी नीम एंगन तेंगके, अरा दव ननके, एकासे एंगा मना ओंगी अन्ने लेखा एन ननोम, अरा नीम हूँ एन्ने लेखा चोन्हा चिते रअके, बादरा इन्ना ता क्लास जे रई, ऑनलाइन क्लास एन मुंजा लक्कादन, नेला पुना टीप होन्दरा बरोन, आ गूटी जरा नीम ऐसे पड़ा एरा नीम। असरा एरके, दव माख़ा, धैन बअदन होरमारिन।